दोस्तों अॼु के वीडियो में ॻाल्हि कंदासीं मैडम मासी जेको आहे सो खैरा जे गाॾीअ में सवार रही जेका एक्सीडेंट थी उन में घणा माण्हू सुवार हुया ऐं मासी खैरा काॾे पे वई एॾी जल्दीअ में छाजे करे मोटरवे पुलिस बयानु ॾिनो त जेको आहे सो मैडम खैरा जी जेका गाॾी हुई उहा तमामु घणी स्पीड में हुई इन जे करे ड्राइवर जे कंट्रोल मां निकिरी वई। दोस्तों मासी खैरा सां गॾु ॿिया केरु हुया शरीक ऐं उन सां गॾु मासी खैरा सां गॾु ॿियूं धीअरूं उन सां गॾु हुयूं। उहा ॿी कहिड़ी धीउ हुई जेका मासी खैरा सां गॾु हिन दुनिया मां वफ़ात करे वई। तफ़सीली वीडियो में ॻाल्हि कंदासीं। वीडियो किथां सुठो लॻे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब करे सुठो कमेंट ॾेई पंहिंजी राय जो इज़हार लाज़मी ॾींदा। दोस्तों मासी खैरा सां गॾु नादिया चन्ना ऐं उन सां गॾु तक़रीबन 2 धीअरूं ऐं 3 पाण ई मासी खैरा ऐं चौथों उन्हनि जो ड्राइवर हुयो। जॾहिं गाॾी जेको आहे सो काज़ी अहमद बाईपास शुगर मिल वटि जॾहिं पुॻो त गाॾी तमामु घणी स्पीड में हुई ऐं जेको आहे सो अॻियां वञी कंहिं ट्रेले सां टकराइजी वई, जंहिंजे नतीजे में मासी खैरा ऐं उन जी धीअनि खे बि तमामु घणा धक लॻा। तंहिंमां कंहिंजी बांह भॼी पई, कंहिंखे मथे में धकु हुयो, मासी खैरा खे धकु हुया। पोइ जॾहिं इस्पताल खणी आया नवाबशाह में त उते आर्ज़ी ट्रीटमेंट करे ऐं नवाबशाह जेको आहे सो इंतिज़ामिया वारनि हिननि खे जवाबु ॾिनो त बाबा हे पंहिंजा मरीज़ तव्हां खणी वञी कराची शिफ्ट कयो, छाजे करे जो हिननि जी सीरियस हालत आहे। पोइ जॾहिं कराची इस्पताल में डायो में जॾहिं खणी विया उते त मासी खैरा 3 खां 4 ॾींहं उते इस्पताल में दाख़िल हुई, लेकिन कुझु तबियत उन जी सही बि थियणु लॻी। लेकिन अचानक ख़बर पई त ऐं नादिया चन्ना जेका खैरा जी धीउ आहे उहा बि हिन फ़ानी दुनिया मां वफ़ात करे वई। दोस्तों खैरा जी कैरियर तक़रीबन नंढे हूंदे खां ई 2000 जेको आहे सो 18 साल जी उमिरि हुई मासी खैरा जी त मासी खैरा जेको आहे सो ड्रामनि जी तरफ़ क़दम रखियो। मासी खैरा जा जेके 2 धीअरूं आहिनि उहे बि ड्रामा इंडस्ट्री सां मुस्तलिक़ आहिनि ऐं उन्हनि जा बि खोड़ सारा ड्रामा सिंध टीवीअ ते ऐं केटीएन ते हलनि पिया। दोस्तों मासी खैरा हिकु बा जेको आहे सो हया किरदारु हुई जेका सिंध जी जेके ड्रामा इंडस्ट्री हुई उन जो ताज हुई, ईअं सम्झो मासी खैरा ऐं उन जा लखें परस्तार आहिनि सिंध में अॼु ताईं बि ऐं मासी खैरा सां तमामु घणो प्यार ऐं चाह रखंदा आहिनि। त वॾी महिरबानी, मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में, तेसिताईं ॾींदा इजाज़त।